छपरा जिला के एगो गांव में 3 गो बियाह कटवा रहले सन आ जियब तबले बियाह ना होखे देवी क्रिया खा के तीनू कहले सन। अरे बाप रे, जियब तबले बियाह ना होखे देवी क्रिया खा के तीनू कहले सन। एकनी का शपथ रहे। यही के चलते गांव के लोगवा इतना ना दुखी भइले आ बरिसन बीत गइल केहू के दियोरा देख के एको हित ना आइले। ओहो एको हित ना आइल। यही के चलते गांव के लोगवा इतना ना दुखी भइले बरिसन बीत गइल केहू के दुआरा एको हित ना आइले। अरे बाप रे बुढ़ा गइलो सब जना। कविता लिखनी 3 गो बियाह कटवा, एगो तो मानू काटिए देला आ जब 3 गो इकट्ठा रहिए से तो का होई। अरे बाप रे जी। कविता लिखनी की छपरा जिला के एगो गांव में 3 गो बियाह कटवा रहले सन जी। छपरा जिला माने यूपी के हई रवा बिहार के बदनाम करे ना ई कविता में वही जिला पर लिखाई है। अरे बाप रे अपना जिला में हमरा हुकाए के बा। सही बात बा। ओइजा के लोग आवत आई एने के लोग जात जाई जाई गुरुजी के घर आवे देवरिया हम बता देतनी और छपरा जिला के कटवन के ऊपर लिखले बनिया के। छपरा जिला के एगो गांव में 3 गो बियाह कटवा रहले सन आ जियब तबले बियाह ना होखे देवी क्रिया खा के तीनू कहले सन। अरे बाप रे, जियब तबले बियाह ना होखे देवी क्रिया खा के तीनू कहले सन। एकनी का शपथ रहे। यही के चलते गांव के लोगवा इतना ना दुखी भइले आ बरिसन बीत गइल केहू के दियोरा देख के एको हित ना आइले। ओहो एको हित ना आइल। यही के चलते गांव के लोगवा इतना ना दुखी भइले बरिसन बीत गइल केहू के दुआरा एको हित ना आइले। अरे बाप रे बुढ़ा गइलो सब जना। एक दिन ई तीनों बियाहवा कहीं देखे गइल सन नाच। एक दिन ई तीनों बियाह कटवा कहीं देखे गइल सन नाच तले चट मंगनी आ पट बियाह के खिसा हो गइल साँच। अरे बाप रे ई दोनों गइल सन तले ना तैयारी पहले ही से रहे कि आज बारे से ना यही बेरा हो जाई काम। हां शादी हो जाओ। चट मंगनी आ पट बियाह के खिसा हो गइल साँच। अब सोचे लगल सन तीनों बियाह कटवा कि अब का होई ये दादा। हां सोचे लगल सन जहां बारे से ता सोचे लगल सन तीनों बियाह कटवा अब का होई ये दादा। गाँव ना तो इनकर काटिए दिया ई तीनों कैले सन वादा। बियाह हो गइल बा इनकर गाँव ना जरूर काट दे। टूट गइल तीननू के क्रिया, टूट गइल तीननू के क्रिया अब का होई ये दादा। आ गाँव ना तो इनकर काटिए दिया ई तीनों कैले सन वादा। जात रहे गवनारहा बारात तले मोर्चा तीनू संभरले। आ गांव के गोयड़े पहुंचले तीनू बर्तीहन के फेरा में पड़ले। तो बर्तीहवा पूछले कि ये भाई फलाना के यहाँ जाए के बा तो पहिलका कहलस कि सोझे जाई भेटा जाई जवन भेटाए के बा। सोझे जाई जवन भेटाए के बा माने फेर में पड़ल बाले सा। डर भइल बर्तीहन के भारी लागत काम गड़बड़ाइल आ कुछ दूर आगे बढ़त कहीं कि दोसर का तले भेटाइल। माने तीनों खाला पड़ा सा लाइन से। कहलस दोसर का की जो हाई होता। कहलस दोसर का की जो हाई होता आशा रहल सभे आइए जाई। अइले ऊंट पहाड़ के नीचे आज वो सबन के बुझाइए जाई। कांपत हाड़ बरतिया लोग के कांपत हाड़ बरतिया लोग के भीतर से सभे हिल गइल आ कुछ दूर आगे बढ़त कहीं की तले तेसर का मिल गइल। वो खड़ा बा। हाँ वो खड़ा बा वो लाइने में रहे। वो अंतिम अब तीसर का खड़ा बा उजा कहाँ बच के जाइल। कहलस तीसर का की ब्रह्मा के लिखल तार सकल ना कोई आ रउआ सबन जब टाइम से आइए गनी तब लिखल बतौने न होई। टाइम से आइए गल बने लो। चिरले खून बढ़ती हमन में नइखे जराइल वाला सा। हां कि 3-3 गो आदमी कह दियो चिरले खून बढ़ती हमन में नइखे गवना के आशा तेजले आ जबरी खदरना के बेटिया के यहाँ पता लगावे के भेजले। हां कौची जबरी खदरना के बेटिया के यहाँ पता लगावे के भेजले। एगो वही में कमजोर रहे अब वही के हुरपेट के भेजला सकते ही जो हुकइबे त ते हुकइबे हमनी के त भाग जाब जा पता लगा मामला का बा। तो अब हार पाँच के गइल खदरना हार पाँच के गइल खदरना बेटिया से जाके मिलल आ बारात के आइल सुनले त बेटिया के चेहरा खिलल। कि भाई इतना रात हो गइल अभी लाइल न गो अब आ गइल बालो बुझा गइल खबर उ का जाना तकी ओने बीर रहल। हां बरतिया के आइल सुनलस त बेटिया के चेहरा खिलल। अब गरीब बेटिया के नींबू के रस पियावे के श्रद्धा जागल। कहलस कि माने गरीब बानी कुछ त बाना अब लेकिन नींबू के रस पहले पिया दे ओकर बाद खाना के जुगाड़ करत। गरीब बेटिया के नींबू के रस पियावे के श्रद्धा जागल। लड़का से कहल कि चाकू लिया तले सुनते खदर न भागल।
ले आ भागल कर गरीब बटिया के हमारा बुझात कि बिया कटो में के एगो अब्दुल कलाम के तरह रहे अंतिम दाव लगा देलो अंतिम दाव लगा देला सा गरीब बेटिया के नींबू के रस पियावे के सरथा जागल लड़का के कहल कि चाकू लिया तले सुनते खदरना भागल अब भागत खदरना के देखल के बरती हो चल भाग भागत खदरना के देखले तो बरती हो चल भाग गांव के लोग कसहू दूल्हा के ध के जबरी बचावल लो सुहाग हृदयानंद विशाल कहेले ई खोज खबर तनी लेत रही अब बर बियाह के मामला में बियाह कटवन से रौरा सचेत रही।